और हम चाहेंगे कि आप लोगों के प्यार और दुलार के चलते बहुत ही कम समय में झारखंड में अपना राज करने वाली केशव देवी जी हमारे बीच इस मंच पर उपस्थित हैं। हम चाहेंगे इनके लिए एक बार बजाओ ताली। लीजिए केशव देवी जी। सबसे पहले तो हमार दादा मन जे मन बड़का बुजुर्ग मन बैठल हैं उनके हम नमन करीला और उनकर फरमाइश के भी हम पूरा करत ही। तो पहले दादा मन कर फरमाइश, उसके बाद और मन कर फरमाइश। यह मौके तो प्यार है तो हार हार गात से, लेकिन अब बोली सिला तो बहुत कठोर से। मौके तो प्यार है तो हार हार गात से, लेकिन तो बोली सिला बहुत कठोर से। लेकिन अब बोली सिला तो।